अस्सलामुअलैकुम न्यूज़ अपडेट पल्लम गेंदवा में फरैतक अरबोड मरबा दन्नवा मिकडी के न्यूज़ अपडेट आयकी तिबफना में बदल कोल्ले अड़ुगंडो शिफ्ना अहमद अलमे मिकडी के तिबफना हमें मिकेनिस्ते न्यूज़ अपडेट की मी कौमी दुवहु के रस्मी हरकतों के बैर वडगत मट्टका रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ के देखंबलों हालिफ उतीमा वडगन वाती वे ए मंजर तिबफना हमें केनिस्ते मट्टका अलमे मी न्यूज़ अपडेट में केनिस्तेनी तें मी फाह कोलंचे हे कौमी दुवहा गुड़िके हमा राज्यगा अम्मी एकी कंकोलतो हरकत के कोरिया केंदा इरुका मियाहरु के कौमी दुवस रस्मी को मिफाहग कुरनी हालिफ उतीमुका तें गौमी दुवह बलाला इरुका कोम्मे हरि के वेस रबिउल अव्वल मोके एव्वण दुवस दिवे राज्य के कौमी दुवहु के गोतुगा मिफाहग कुरनी पोर्चुगीज़ुंगे अळुवतिकमा अनियावेरिकमुन दिवेहि राज्य मिनिवं कुरे वितारीहि मतिवेरि जिहादु के हांदांग आकुरम के गोतुंकं हमा फाहकोलंजे हे मी दिवेहि राज्य के गौमी दुवह की दिवेहि उम्मतु के मिनिवं कमा इस्तिक्लाल आदि गौमी अमिलवंतकम के एम्मे मुहिमु ए रमज़ु इसमें दें मियाहरु के गौमी दो के हरकत का बलाला इरुक गौमी दो के हरकत फेशी के मिदियई इये मुड़ी राज्य का मिहुन दिरियोले हुरिहारा शेका गौमी दुवह हासको के हेंदोनु हम दीदने कुम के हासा हरकत का एकीगा मालेगा दीदनगा फमिवनी जमहूरी मैदानुगा मिहुन्ना बोडु कोटे अदें मालेगा दीदने कुम के रस्मियात का रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ा एमनिक फान के अंबिकाबल साजिदा मोहम्मद आदि मी के तुरव समा दौलत के एक वजारतों के वजीर बैर वडगर नवाफा इबावे अदें मी दीदने कुम के रस्मियात का मिवनी हासा दुआए वेस्कोफा तें कुरमसल में फाह कुरी है मियाहरु के कौमी दुआ समा रस्मी को फाह गमी कुरनी हालिफ उतीमुगा दें मी उतीमुगा विधि विधि के देयाहरु कौमी दुआ रस्मी को फाह ग कुरेवु रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ वनी मीतिया अहरु निम्म वाफा दें मीदियाहरु के कौमी दुआ फाह ग कुफा मिवनी उतीमुगा आदि मियाहरु के कौमी दु के हरकत वे समा रस्मी को कुरिया मिदनी उतीमुगा तें कौमी दुआ गुड़िके हमा इये तीमुगवेस मिवनी हेंदुनु हम हाय जहीरु दीदने कुमुगे रस्मियत कोरिया केंगोसा एक इतुनु इये उतीमुगा हासगिन हरकत के कोरिया केंगोसा एबवे तें गौमी दोहा गुड़िकें मी ओन्न रस्मी हरकत कोरिया दानी मियादु अदि उतीमुगा तीन दोहा का गौमी तो के हरकत कोरिया दायरु मादमावेस बाइन हरकत कोरिया दानिकं हम फाह कोलंजे मियादु उतीमुगा कोरिया दा हरकतों के तेरेगा गौमी दुवहु के मी रस्मी जलसा म्योती मियादु तें रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ा एमनिक फान के अंबिकाबलों साजिदा मोहम्मद मकुड़ा वगुतुकोळगे तेरेक हालिफ उतीम वडगतु मम्मी वणी हमजे रईसुल जमहूरिया के देखंबलुं उतीम मम्मी वडगे नेवी सी प्लेन कलमे मिहार हमते बेफुना मंजर तको मी दक्कालनी रईसुल जमहूरिया उतीम मम्मी वडगे नेवी सी प्लेन हम एरशो मी बंदरु सरहद गैकोरा मंजर में हमते बेफुना हमिया मी रईसुल जमहूरिया के देखंबलुना मरहबा देनु मटका उतीम का कुरिया दा हरकत वेस्केनेस तेन दें फाह कोलंजे हम मी गौमी दुआ की मी रस्मी हरकत हम मियदु ओन्न का हम मी फाह कुरियं मियदु हम गाजी रदुं के हांदांत दिरुवा आला कुरमा मी सरकारों कुरिया मी गेंदवा मशु के तेरें उतीमुक तरक्की कोफवा बोडुत कुरफानु दोरोशी रस्मी को हुळुवुं ओन्नाने अदि वाहक वा हुळुवुं वेस ओन्नाने दें अमी हरकतो रईसुल जमहूरिया बैर वडगतु मम्मी वनी हम जेफदें कुरुसल मी फाह कुरियं मी कोम्मे अहरगे वेस रबिउल अव्वल मोगे एव्वण दुवस दिवेहि राज्य गमी फाहग कुरनी गौमी दुवहु के गोतुगा तें गौमी दुवस मी निस्बे वनी उतीमु बोडुत कुरफानु अल गाजी मोहम्मद तकुरफानु औजम सीरी सवादी तमहार दुन्ना तें गौमी दूगे गोतुगा नवारस देक सालिस हवन अहरु फेशिकें कोम्मे अहरगे वेस रबिउल अव्वल मोगे एव्वण दुवस फाहग कुरमुं अन्ननी पोर्चुगीज़ुंगे फनर वरकं अहरुवी अन्यावर कमुगा उतीमु मुहम्मद तकुरफान दिवेहि राज्य सलामे कुरेवी हादिसाया गुड़वैगें एकं अमी अलमें हांदां कुरमुगे गोतुं तें गौमी दुआकी अलमेंगे गौमी अमी अमिलवंत कमुगे हम वर मुहिम्मु रमज़ेकं फाहग कोलंजे राज्य गैगन का 16 वन गरुनुगा मी खंडुके बाजुगे नमु मी मशूरे फवा पोर्चुगीज़ुन दिवेहि राज्य के मच्चा अग्गद
ಕುರುಮಟ್ಟಕ ಏರು ವೆರಿಕಮುಗ ಹುಣ್ಣೆವಿ ಮೀ ಸಿರಿ ಔದ ಸಿಯಕ ಕತ್ತಿರಿ ಮಹಾರದುಂ ಅವಹಾರ ಕೊಮ್ಮ ಫಹುಗ ಪೋರ್ಚುಗೀಸುಂಗೆ ಎದ್ದಶುನ್ ದಿವೆಹಿರಾಜ ಗೆಂದೆ ಮ್ಯಾಗಣು ಸಬಬಕ್ಕಿ ಹಮ ಫಾಹುಕೊಲಂಚೆ ಹೇ ಅಳ್ಮೆ ಮಿಯದುಗೆ ಜೀಲ ಮೀ ಇಬ್ರತೆಗೆ ಗೊತ್ತುಗ ಮೀ ಬಾಲಂಚೆ ಹೇ ಕಂಕಂ ಅದಿ ಮೀ ಕಂಕಮು ಅಳ್ಮೆ ಮೀ ಜುವಾನ್ ಜೀಲ ಗೌಮಿ ದುವಸ್ ಮೀ ಫಾಹಗ ಕುರಣಿ ಕೀವೆಕೆನ್ ಕಮ ಗೌಮಿ ದುವಸ್ ಮೀ ನಿಸ್ಪೆವಣಿ ಕೊಂಬೆ ಫ್ಲುನಕಕ್ಕಂ ಹಮ ಮೀ ಅಳ್ಮೆಂ ಮೀ ಮಿಯದುಗೆ ಜುವಾನ್ ಜೀಲ್ ತಕ ಎಂಗು ವರ ಮುಹಿಮ್ಮು ಕಮೆ ದೆನ್ ಗೌಮಿ ದುವಹುಗೆ ರಸ್ಮಿ ಹರಕತುಗೆ ತೆರೆಂ ಮಿಯದು ಮೀ ಎಮ್ಮೆ ಮುಹಿಮ್ಮು ಕಮೆಗೆ ಗೊತ್ತುಗ ಮಿಯೊತಿ ಗೌಮಿ ದುವಹುಗೆ ರಸ್ಮಿ ಜಲ್ಸಾ ಮೀ ಜಲ್ಸಾ ಮಿಯದು ಮೀ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಸ್ ಉತೀಮ ವಡಾಗತುಮಾ ಯಕೀಗ ಮಿಯದು ಹೆಂದುನು ಮೀ ಹಮ ಕುರಿಯ ದಾಣೆ ಮೀ ಜಲ್ಸಾ ವಸಲ್ಮೆತಿ ಬೆಫ್ನಾ ಹಮಿಯ ಬಗುತುಂ ಗೆನೆಸ್ತೇನ ದೆನ್ ಮೀ ಗೌಮಿ ದೂಗೆ ಹರಕತ ಕುರಿಮಸ್ ಮಿ ಫಾಹ ಕುರಿಯನ್ ಫೆಶಿ ಫಮಿ ಬಣಿ ಹುಕುರು ದುವಹು ಏಯಿ ಈಯೆ ದಿದನೆಕುಮಗೆ ಹಾಸ ರಸ್ಮಿಯಾತಕ ಫಹುಕ ಗೌಮಿ ದುವಹುಗೆ ಹರಕತ ಫೆಶಿ ಫಮಿ ಬಣಿ ಮುಳಿ ರಾಜ್ಯಗ ಮಿ ಹುಂದಿರಿ ಒಳೆ ಹುರಿ ಹಾರಶೆಕ ಬಣಿ ಮೀ ಗೌಮಿ ದುವಹ ಹಾಸಕೋಗೆ ಹಮ ದಿದನೆಕುಮಗೆ ಹರಕತ ಕುರಿಯ ಗೆಂಗೊಸ್ಫ ಎ ಫಹುಗ ಮಿಯಹರುಗೆ ಗೌಮಿ ದುವಸ್ ಮಿ ಫಾಹಕ ಕುರ ಉತೀಮುಗ ಈಯೆ ಹಮ ಹಾಸ ಹರಕತಕ್ಕೆ ಕುರಿಯ ಗೆಂಗೊಸ ಎಬವೆ ಅದಿ ಮಿಯದ ಮಾದಮಾವೆಸ್ ಉತೀಮುಗ ಹಾಸ ಹರಕತಕ್ಕೆ ಕುರಿಯ ಗೆಂದಿಯುಮ ಮಿವಣಿ ಹಾಮ ಜೈಫದೆನ್ ಗೌಮಿ ದೂಕೆ ಹರಕತೋಗೆ ಬ್ಯಾವರಿ ವಡಾಗತುಮಟ್ಟಕ ಹಮ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ದೆ ಕಂಬಲುಣ್ಣ ಅದಿಮಿಗೆ ಇತುರುಂ ಮಿ ದವತು ಎರುವಿಕೆ ವಡಾಗಣ್ಣವಾ ಗಿನಾದದೆಗೆ ಫರತಕ ಇಜ್ಜತೆರಿಂ ಉತೀಮ ವಡಾಗಣ್ಣವಾಣೆ ದೆನ್ ಅಮಿ ಉತೀಮು ಹಮ ಮಿ ವಗುತ ಬದಾಲಾರುಗ ಮಿಯುತಿ ವರಪ್ಪುಡವೆಸ್ ಮಿ ಮೆಹಮಾನುಣ್ಣ ಮರ್ಹಬಾ ದೆನ್ನೋ ಮಟ್ಟಕ ಹಮ ತಯ್ಯಾರಕಂ ಫಾಹಕೊಲಂಚೆ ಮಿ ಮಂಜರ್ತ ಗೆಣಸ್ತಿನ್ ಮಟ್ಟಕ ಮಿ ವಗುತೊಳ್ ಮಿ ಹವಾಲ್ ಕೊಲ್ಲನಿ ಉತೀಮುಗ ಹುರಿಯಳ್ಮಿಗೆ ಟೀಮು ಅಹ್ಮದ್ ರಿಲ್ವಾಣ अस्सलाम वालेकुम अरुण अहमद रिजवान पेफना हम खालिफ उतीमो में बदल कोली मियाहरुगा फखरु वरे गावमी दोस्त पाखर मटका उतीम गा कुरियाता खास हरकत तिबेफना हम वक्तों गणस्तन मटका आदे मिहार हरकतों गा बार वडागत मटका रेसो जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइस के देखमलों दातर फुलकोरव मुंगेंदे विसी प्लान मिवणी मिराशो बांदरा गैक को हम कुडवकुट के तेरेगा रेसो जमहूरिया के देखमलों मिराशो फाबा वडा करने उमायकेगा गाँव में दो के हरकत तकोगे रस्मी को तुम अमृतपान गांव का मलुना में मरखबा देने उनके हरकत अंबादर सरहद का कुरियादान अमरा में सरहद बदालार हम फाह करे गाँव में दुआ उते मरबड़ा तैयार करे फवाक हैं तो मुले राशि के मालूमात सम गाँव में दिदया गाँव में खुदा तकों जारी को फवार गाँव में रोखा जोश आदि गाँव में फोर नगाफद हम मुहिम होशियार तरम्स को दे कि बेना तक पोस्टो तवे सम बंदर सरहद आदि हमारा शुगे एक सरहद होगा बेहटी फवाकम फाह कोले दें उतीमा के में गाँव में दोस एबे फ्लक टका निस्बवा पोर्ता कुरफान उफान रा हैं कम वो माय की मी राशा के हम जमान सर्विस गाँव में दोस वरा फोरी का वरा कुलगो तो को फाह कर मंगना राशा कम फाह कुले हैं नमस मी देहार के खास को सारुकारों के इसने हम गए तेरे हम सारुकारों रस्मी को गाँव में दोस उतेम का फाह कुरा देहार कम फाह कुले गो तुम मी देहार के पदा मियाहारो समा रस्मी हरकत उतेम का बेउमा सारुकारों निमा फोमा के मी कम के तैयार तक हम वरा कुरिंग फेशिफा वाका मेरे शो काउंसिल नमस फाह का कुरवा आदे मिहार तिबेफना हमें कन्वर्टा गणवाणी हम मैं रैसो जमहूरिया के देखमलों दातुर कुरव मुंगेंदे विसी प्लान मेरा शो बांदरा कैक कुरमुंदा मंजर कुड़ा कुड़ा वक्त कोला के तेरेगा रैसो जमहूरिया के देखमलों मेरा शो बांदरा फाबा वड़ा मायकेगा रैसो जमहूरिया के देखमलों ना मरखबा देने के हरकत रस्मी को फेश गंदान एगो तो मरखबा देने मटका मेरा शो स्कूल दारवरों के वरा खास हुशेल में बांदर सरहद का कुरियातान अदे फाहो में दातर फुल के मैं खास से हरकत के गो तो गनो तकाओ में दो के हरकत के तेरेगा इसमें मैं खास से हरकत के गो तो फाह कुलवे आदे गाजे रादों के खानदान तजरबा आला कुरमट का सरकारों हालिफ के तीन नशे का पटवाफवा मशरू के तेरे उतीम का सरकारों कुरिया केंद्र खास दे मशरू के निमों एमंट फान के में दातर फुल के तेरे इफ्ताह को दवाने को तुम मरखबा देने के हरकत का फाहो बर्तो कुरफान के खानदानी दरोशे के नाम का मिलस का गायम को फवा खासा मैज़ा रैसो जमहूरिया रस्मी को इफ्ताह को दवान में मैज़ाने के बर्तो कुरफान पोर्चुगीज़ों के अध्यक्ष राज्य मिनवा कुरमट्टा का कुरबे गाँव में जिहाद राम्स को देवरा खास तारीखी बिना गगो तो पढ़ना सकाफत तरह के अबे है वो सारा में स्पाह को कुरबा में
bina huluwege enduma eke gama merashuge malama chanika sama ituru furihama kama ituru dirume libegen danekan sarkarga faratname sasako fanna sakafata tarika behe usara adha mahme council no mespaha kurba mewagutu merashuge bandar sarahata bala lairwes borta kurfan portuguese na jihad korawmataka datur kurave kalo fommege nakalen hama bandar sarahaduga be bave monument ge gotuga ehinka mubaike ga me alan hulwegenda mazana ekinota me madana ekega anika sama mirashke bandar sarahada ve sama itur furihama kam elbeken danekan mirashu raitum ves gabu kura adha mahme sarkar me kuriya genda hasko gaze radonge handanta dirwa ala kurmuga mashruge tereng mifada sagafi tarikage tereng hama rasha amdani hodumge fursatavs afahivegen danekan sarkarga faratum wahaga kuraba ade utimga agawmi doge harakatoge tereng kuriya gende Mhammed chefa muhimu kankama balalar gaze radunwata borto kurfange handanuga me gaim kofa khasa handani dorosh hulumge itura gawmi doge rasmi jalsa me do hendunu dihe jaharu mirashuga beumma mewani hamajifa adi hamayaki gaborto kufange jihad miharuge jilan hama me muhimu maulumat taken himene hen kiyadunu gugotun gaim kofa wahaka wa raisu jamhuriyage me datur fuloke tereng hulwa devan adi hamayaki ga mifaruga minwanduge me jalsa ke fadan hama gawmi doge jalsa gaves dautuge faratun hama hasa inam take devuma mewani kandalu bafa gotum gawmi inama adi hivardunumge khasa inam ham liwada ganwa bebe fuluna ay inam ta gawmi doge rasme jalsa ga devuma mewani ham jefa adi ham heme gawmi doge rasme jalsa ga reso jamhuriya dr Mhammed Muiz gawma muhatab kuraba waqful dekoma mewani ham jefa ade utemga mege deduas kurin mewani ama me gawmi doge harakatoge terega hemene ham muhimu kankan feshgen gospa goton khasko iyeke gawmi dos kama buma ekega iya didanagumuge rasmiyat mirashka baba fababe ade ham emme minunduge munasbatuga hawairumge khasa harakate re baba fair mi harakatoge bar wadagat maktakare su jamhuriya ganab ade raitunge majlihuge raiswas iye hawiruge waqtega mirasha wadagan wakam fa kude ade ham yakega reso jamhuriya ge dekamaluna makhaba denamtaka miwagutama adautuge waziruna ade ham hemme dawatiruge wadaganwe beruge izzat tarena ade ham dauta degumutata kahidma korbafa izzat tarenge itura mirashu council anghenuge tarake masake kora committee ge memberun ade ham hemme rashuge warakina adadega am raitun bandar sarahad jamaa fawakan fahaga kolve kuda waqt kolege terega reso jamhuriya ge dekamalun sea plan faba wadaga mirashu bandar sarahad wadagat ma ekega ham me rasmi ko reso jamhuriya ge dekamaluna marhaba dennevu fishkandan marhaba dennevu ge goton ankuna sama faha kolhem bandar sarahaduga mirashu school darbarunge waran hikkam sagafi item nota sagafi hushelme kuriya genduma mewani ham jefa e faho den ambandar sarahaduga kuriya dani gazi radunge me handanta dirwa ala kurmutaka fanna sagafata taraka behe wuzara ge bellem ge dashon kuriya kendawai khasa mashruge tereng himene mashru ekam gwa porta kurfan ge handani dorosh rasmi ko hulwa devun ade e faho reso jamhuriya ge dekambalon bandar sarahaduga marhaba dennamataka wadagan tibe amara yituna salam kurabun kuriya dan ade alunkur sama faha kolhen qawmi doge rasmi jalsa medo hendunu dihe jahairu porta kurfan ge handani markaz ga mehmene sarhaduga ekamataka has kure fa holga kuriya genduma mewani hamajefa muli mi sarhada balala ero samagra su jamhuriya ge dekamalun marhaba dennamataka gawmi kulatakun hama muli sarhatu azina teri kure fa kan fa kolve gotun gawmi dida ga mehmene eke kulata ramskote hama didatat muli bandar sarhaduga dama far hama raisu jamhuriya ge dekamalun marhaba dennuma war furihama mirashuge mi bandar sarhadu tayar fa manzar amna mewogutu fenige medani ama kuda waqt kolege terega raisu jamhuriya ge dekamalun datur fulu kuraba mungande visi plan mirashu bandara fa ba wada ganne ma ekiga marhaba dennum ge kankar rasmi ko feshkandan raisu jamhuriya ge dekamalun marhaba dennum mataka mewogutu me sarhaduga raisu jamhuriya ga nab alstas Mhammed Latifa raitunge majli hoge rais Abdurrahim Abdullah adi hamma uttama fandiara fanna sagafata taraka behe wazir megetura raitunga majli hoge mi daira ga izzatere member Ibrahim Sujaw sama markolan tibe kam fa kolve megetura hamma kunes fa kolhe rais jamhuriya ge dekamalun marhaba dennum taka utim ge waragina adege
rayutum vesama bandar sarhatuga amar kollagen tibi manzaram nam yugut fenigen dar hama emme fahuge tayari tahma war furihama vefa manzaram nam sarhatum fenigen medani ade ಗೌಮಿ ದುವಸ್ ರಾಜ್ಯಗ ಫಾಹ ಕುರೆವು ಮೇದಾನಿ ಪೋರ್ಚುಗೀಸುಂಗೆ ಅದ್ದಶುನ್ ರಾಜ್ಯ ಸಲಾಮ ಕುರಮಟಕ ಔತೇಂ ಬರ್ತ ಕ್ರುಫಾನ್ ಮಿಕುರೆವಿ ಗೌಮಿ ಎ ಜಿಹಾದ ನಿಸ್ಬೆಕೊ ಎವತುಂ ಪೋರ್ಚುಗೀಸುಂಗೆ ಅದ್ದಶುನ್ ರಾಜ್ಯ ಎಮಣಿಫಾನ್ ಮಿ ಸಲಾಮ ಕುರೆವು ಮಿಕುರೆವಿ ಖಾಸ ತಾರೀಹಿ ಜಿಹಾದ ಕೆಮ ಗೌಮಿ ಫೆಂವರೆಗ ಫಾಹ ಕುರುಂ ಮುಹಿಮು ಒಕಮೆಕ ಫಾಹಗ ಕೊಂ ಹಮ ಮಿ ದುವಾಹಕೆ ಮಿ ಗಾನುನ ಸಾಸಿಗ ವೆಸ್ ಲಿವಿಗೆನ್ ಹಮ ರಾಜ್ಯಗ ಫಾಹ ಕುರಮುದಾರಂ ಖಾಸ ತಾರಿಹಿ ದುವಹೆ ಕಂ ಫಾಹ ಕೊಲವೆ ನಲ್ ಕುರೆನ್ ಸಮ ಇಶಾರ ಕೊಲವತ ಉತಿಮಕಿ ಮೇಮೆಗೆ ಕುರಿಂ ವೆಸಮ ಕೌಮಿ ದುವಸ್ ಕುಲಗದ ಕೊ ಫಾಹ ಕುರಮುಂಗಣ್ಣ ರಶಿಕೆ ಗೊತುಗ ಅಲ್ಮನ ಫಾಹ ಕುರವೆ ಹೆನಮಸ್ ಸರ್ಕಾರಗ ಇಸ್ನೆಂಗೆ ಮಗಮತೆನ್ ಖಾಸ್ ಕೊರೈಸು ಜಂಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯಿಸ್ ಫಣ್ಣ ಸಗಾಫತ ತಾರಿಕ ಹಿಮಾಯ ಕೊದ್ದಿರುವ ಆಲಾ ಕುರ್ಮಾದಿ ಗೌಮಿ ವಂತಕ ದಿರುವ ಆಲಾ ಕುರ್ಮಟ್ಟಕ ಅಮಣಿಕ್ ಫಾನ್ ಗಂಗುಳುವ ವಿಷ್ಣು ಫಳ ಸಿಯಾಸತ್ಗೆ ತೆರೆಂಗ್ ಮಿದಿ ಆಹಾರ ಮಿಯಹಾರ್ ವಿದ್ವಿದಿಗೆ ದೇಹಾರ್ ಗೌಮಿ ದುವಸ್ ರಸ್ಮಿ ಕೊ ಉತೀಮ್ ಗ ಫಾಹ ಕುರೆಮ ಸರ್ಕಾರಂ ಅಣ್ಣಿ ಮುವಾಫ ಬವೆ ಎಗತು ಮಿದಿ ಆಹಾರಗೆ ಗೌಮಿ ದುಹ ಬಲಾಲಾರು ಸರ್ಮಣ ಹಮ ಉತೀಮ್ ಗ ವರ ಖಾಸ ಹರಕತಕ್ಕೆ ಕುರಿಯ ಗೆಂದವಾಫ ವಾಯರು मिदियार के हरकत हो गए अरसो जमहूरिया के देखा मतलब मैं बैरवडाग आदि मियादो इफ्ताह कुरेगे मिदा मिदर मेरे शो बांदर सरहदुगा इफ्ताह कुरेगे मिदा काजे रदुंगे हंदानुगा में तैयार कोफवा पर्तुकुरफान के हंदाने दोरोटा बलालार में दोरोशे के मसकत केस में मिदियार के गांव में दो रसो जमहूरिया मेरे शकुर बिदातुर फुल गए तेरे इफ्तिताह कुरवन मशरू एंगे हर फोंगन का में मशरू रस्मी को निम्मु मफहम इफ्ताह कुरेगे दार में अलगुल समय इशारा कोल फदा मेरे शो के बांदर मच्चंग हम इतुरु दिरुमे इतुरु आरोकमे केनुवान वर मुहिमु हंदानी तरिकेगे गोतुगनोता हंदानी आसारी बिनायगे गोतुगा सरकार में स्पाहग कुरबा अदि मी हम बर्तुकुरफान गे मी कौमी जिहाद मिहार गे जीला बुने दिनुमा मी अन्नंग वे जील तक वेसम मी तारीख अंगे दिनुम गे गोतुंग हम कुरेगे वर मुहिमु वर फन्नी मसेकते गे गोतुगा तरिके बे गुजारा में स्पाह कुलवा एगोतो मी बिना डिजाइन को फनुता फरमा को फागोता बलाला आयरे समा पुर्तकुरफान गे मी जिहाद गे एक वाहक तंग हम किया दे मुहिम रामस्त बेन को फाकं फाह कुले मी गोतरा अनमन की मुस्लिम कम वमाय के कमा वेगे वा इस्लाम दीनु गे मी मुहिम मतवेरि शियार तक आदि हम दिवेहिंगे अत्तरे मसकत गे फंड वेरि कम समवार फुरि हम मी मैदान नोत मी मैदान हम फेनिगे दानकम फाह गे कुले मरहबा देनुम गे हरकत का फहो अनुकुरे समय इशारा कोल्ले हैं बर्तुकुरफान गे में हंदानु का बिना कोफा खास दरोश रस्मी को रईस जमहूरिया हुलवा अदवान अद मिहार रईस जमहूरिया गे देखंबुलो मेवने उतीम पंदर फाबा वडांग फ अमा कुडकुड ओकुले गे तेरेगा मरहबा दरनेम के हरकत कुरे गेंदे मोहम्मद फवा मैदान रईस जमहूरिया गे देखंबुलो वडागत मायकेगा रईस जमहूरिया गे देखंबुलो न मरहबा दरनेम गे खां मिसरहतुगा कुरिया दान मरहबा दरनेम गे गोतोन कुरे समफा कोले मे रशो स्कूल रायतो स्कूल दाइवरुंगे फरातम वर खास सगाफी हरकत नोता आइटम हुशार कुरिया दान आदि फहो बर्तुकुरफान गे हांदानुगा मेरे शो बदर सरहदुगा गायम को मेवा खास हांदाने तो राशे रसो जमहूरिया हुलबादबान आदि फहो मरहबा देनो मटका बंदर सरहद एव फवारा यतुना सलाम करबो कुरिया दान आदि मेदु दिहे चहारा मे गांव में दो के रस्मे इजासा मेरा शुगा बेउमा मेवणी हम जीफा अमित बेफना हम गणसुम मेदनी उतीम गा गांव में दोस पाह करमटका कुरियाता खास हरकत हो गए तेरे रस जमहूरिया गे देखमलुना रस्मी को मरहबा देनुम गे हरकत बंदर सरहद
अदे दमेरमना उतिम बंदर सरहदम फेनिगे मिदे गाँव में दोगे मुनासबत को बाहर गाँव में दोगे हर क्या तो बाहर वडागत मटकारा से जमहूरिया के देखा मलोंग मिरश के बंदर फाबा वडागर नो माकी का मरखबा देनोम के खास हरकत है फो में हरकत का बाहर वडागर नो दरवरन नायकी का रस जमहूरिया के देखा मलोंग खास फोटो फ्लक हुट वडागर नो मंजर मेवो को तोड़मना फेनिगे मिदानी अदे उतिमा के मियाहारो सरकारों गाँव में दोस रस्मी फेमरगा आफागा पुरवमा कंडालो बाफवारा इनका मवो मायकेगा गाँव में दो हरकत ये फेशगे हम उतिमगा कुरिया दायरो रस्मी हरकत आदे मेदो कुरिया केंदियो मिवनी हम जेफा गोतो मरहबा देनेम के हरकत फहो अनकुरे में सम फाहा कोले हैं रस जमहूरिया के देखंबलों मेरा शुगाजी रादोंगे असरत दिरवा आला क्रमटका सरकार फटवाफवा हासा मशरू के तरह गायम वाफवा बुर्तर कुफान के अंदाने दोरोश रस्मी को हुलुबा देवान आदे मी दोरोश हुलुम के रस्मियात के रस जमहूरिया के देखंबलों के आरिहो का रस जमहूरिया का नाब आदि हम है मेरा युतुंगे मजले हो गए राइस मीगे इतना उत्तम फांडियार आदि दावत का वजीरुन्ना मी रस्मियात नोता गाँव में दोगे हरकत का दावत रुगे वाडागने बेरुगे इज्जत तेरिना आदि हम दावत दिगुमुत का हित में खुरवाफा अबे बेफुल में समाबार वाडागने वाकंग अफाह कुलवे आदि गाजी बंडारेंगे असरत दिरूम के मशरूआ के मी सरकारों दिवे सगाफता दिवे तारीख हिमायत को रखा तेर कुरमटका सरकारों कुरिया के दवा खासा मशरू के तरह इफ्ताह कुरवे मशरू में हिसाब में रस्मियात गनस्तेन बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम लौ अंज़लना
خاشعا متصدعا من خشية الله وتلك الأمثال نضربها للناس لعلهم يتفكرون هو الله الذي لا إله إلا هو عالم الغيب والشهادة هو الرحمن الرحيم هو الله الذي لا إله إلا هو الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز الجبار المهيمن العزيز الجبار المتكبر سبحان الله عما يشركون هو الله الخالق البارئ المصور له الأسماء الحسنى يسبح له ما في السماوات والأرض وهو العزيز الحكيم صدق الله العظيم. السلام عليكم. مي غازي بندارانگه هندان تدير وعالا كورمگه مشروع دشون تلدمتي اتر بري اوتي مغابينا کو فاوا بڑتا كورفانگه هنداني دوراشي هلومگه رسميات قومي دوهوگه وفاوه تحنيا دي راجيگه عزت رئيس الجمهورية دكتور محمد معزوگه دكان بلون نشا وڈاگن تببي امها بي فولون نشا دورا غاتو مي رسميات بلوامون ادي اڈو اسوامون گندوا امها بي فولون نان اريسكوران مي رسميات هوشالا ديني ألغندو شفيناز ناصر رسميات فشكن دي عليا بنت علي أسلم كيري تقروان كيومون بڑتكورفانو کے ہندانے دوراتکی اتکورفانو کے تاریخی جہاد رمز کو دے گو تبینا کو فاوا ادی جہاد کے ہندان تنگ آکو دینے فرمائے می بنا کے میگنڈو ہا تمب فرما کو فاونی دیوہی ایویلا مسکت تکم فینا تمب تا نکل کرے وگیں می ہا تمب رمز کو دینی دیوہی کے مینیوان کا مٹکا کھڑو فمیگا جہاد کرے وی ہا بطولوں می بنا کی رئیس الجمهورية دكتور محمد معزوگه خاص سیاست کمگاوا غازی بندارانگه تاریک دیروا آلا کرمگه مشروع عملی فشون می رسمیاتوگا دنگونانی بڑتا کرفانوگه هندانی دوراشی حلوون بڑتا کرفانوگه هندانی دوراشی حلوا دے ومانگه دی ورنگ ادب بے کمائکو دیوه راجیگ عزت تری رئیس الجمهورية دكتور محمد معزوگه ریہون دنوان رئیس الجمهورية دكتور محمد معزو شکریہ عزت تیرے رئیس الجمہوریہ میہا حسابو بڑتکر فانو کے ہندانی دوراش ہلوم گے رسمیاتو میں نیمونی میں رسمیاتو کا بیرے وڈائگن دے وکامٹکا عزت تیرے رئیس الجمہوریہ ڈاکٹر محمد معز ورنگ اخلاص تیرے کمائے کو شکر دنوان والسلام علیکم ورحمت اللہ وبرکاتہ هذا من دمت بفنا هم وقتو ميجنستني غازي
ದೋಗೆ ರಸ್ಮಿ ಜಲ್ಸಾ ಹೆಂದುನು ದಿಹ ಗಡಿ ಸುಮ್ಮಿನಟುಗ ಕೌಮಿ ದೋಗೆ ರಸ್ಮಿ ಜಲ್ಸಾ ಬೇವಿ ಮೊತಯ್ಯಾರ್ ಕೊಫಾವಾ ಮಾಲಂಗ ಉಣ್ಣಾಣ ವಾಹಕ ತಣ್ಣವಾಲು Ade almen demme tibefna hame me genestini reso jumhuria Dr. Mohammed Muiz ke ede kamalong utima wadagat maikiga utimung ede kamalong na marhaba der namanta ka kuriya mekendia khasa kharkata ade hame sarkarong me sarhaddu ka kuriya kendawa akaze radunge handanta dirwa ala kurmata ka kuriya kendia khasa mashruga terega himene borto kurfan ge handane gate nota handane دروش رسمي كونكولوم متقابل خاصة رسميات من دورات بلادار كونس باه كله من دروش فرما أكوريفا أميواني برتكورفان جهاد رمز كوتة أدي هم ديوه إسلامي تاريخ ديوه فن وركم أتري مسكتة كا ديوه من تاريخ رمز كوتة ورم مهم فرما كم فاه كله كودا وقت كله تريغا رئيس الجمهورية تكملون أنكرس مفاه كلهم مرحبا درنامتك أمي سرحتك مي ودانتي بأمريتنا سلام كرمون كورياتان أدي أفه قومي دوغ مناسبتك بيو مهم جيفا رسمي جلسة میرشوکا افش کندان می جلسہ بے محمد جہفا میوانی پرتکرفان کے خاندان مرکز کا ایک مٹکا سرحدوں کا قائم کو خاص ٹینٹو کا کم فاہ کا کولے ادے میہارو کے گاؤں میں دو کے رسمی جلسہ کا خاص کم کے گتگا گاؤں میں انعام دیوڑا گنوا بیفنا ہیو دنم کے انعام دیوڑا گنوا بیفلو کے ترم می کے ترم سم سرکاروں دیوا متی از روم ہم می جلسہ کا کوریاتان می کے ترا گاؤں میں دو کے حرکت ہو کے ترن دے میرشو کے خاص حرکات کے گتگا کوریاتانی پرتکرفان کے गाँव में जिहाद किया दे आदे वाह का वाह रस्मी कौन हुलगों में रस्मियात को वैस अरैसु जमहूरिया बार वडागत मा में बनी हम जीफा हम तिबेफना में हम कुड़ा आवत कोले के तेरेगा गाँव में दो के रस्मी जालसा वैस हम कैंस्ते ना वाह का धन्यवाद मो में वक्त में उती मो में कैंस्ते बैक को कोला फर्स्ट स्टूडियो हवा कोलाना शुक्रिया रिलवान अलमत तिबेफना हमें अमी कैंस्तिनी رئيس الجمهورية دكتور محمد مويز كده كامبالون حالف أوتيما وداعتهم إيراشون هما مي كوريا كنديا باين حركات تين أمي رئيس الجمهورية كده كامبالون أوتيما وداعنا وافمي وني مياهار كه قومي دو كه رسمي حركاتو كه بار وداعتهم كان فاه كلن چه تين أمي أوتيمون إمانك فارنا مرحبا دهنو متكا هما مي وربودا تيار فوا منظر من فيني كنديا مياهار كه قومي دو ها قلوا كه مي أوتيمون كوريا كندا باين خاصة أمي مشروطه كتيرين علمنا فيني كنديا دم مي واني أوتيمو كتاركي كفوا بدو تكرفانو كه هانداني دوروشي رسمي كو افتتاح كو دفافا مي دوروشي أمي هلوا دفافا مي واني رئيس الجمهورية دكتور محمد مويز أمي غازي رادون كه هاندانتا ديروا آلا كرما مي سركارون كوريا كندا مشروع كتيرين مهم مشروع كان فاها كولن سهدين مي أوتيمو كمي هلوي مي بدو تكرفانو के मी हांदानी मी दोरोशी की का हम मी उतीमु के बांदारु नो त मालमच्चा वरपुर फुरी हम कमे मी लिबिके गोस्वा मी वनी मी दोरोटा बालालायरु का मी तारीखी जिहाद रमज गोते गोता फरमा को फवा दोरोटे कम फाह कोलन जे गोतुं मी दोरोशी का ह तांबु ए बहिमेने मी तांबुता फरमा को फमी वनी मी दिवेही एवेला ज़मानुगा मिस्कित्तकुगा मी बेनुको उलुनो मी तांबुता फर्माको फमी वागुतक्कं फाहकोलन चेदे मी हा तांबुं मी रमज़ु कोद्देनी मी मिनिवंकं मी दिफाउ कुर्मट्टका kalu fummi ga datur kurevi ha bekalun ami ramzo wa gotan ha tambu mi doroshi ga farma ko fami wani hemima mi doroshi hulum ge rasmatal meti befuna ha me demme mi genestini adi qaumi du ge harakat ka raisul jumhuriya ge de kambalun utima wadagatuma eki ham erashun emanik fana marhaba denno mata kami kuriya tia bain harakatan egotun erashu ge ami school ge daiwaru mi wani raisul jumhuriya ge de kambalun ge ami istiqbal ga mahas mi sagafi item me hushala difa e fahukal mena fenike mitiye poduta kurfanu ge mi handani doroshi rasmi ko holom ge rasmat ko dawakut kolege tereka raisul jumhuriya ge dekambalunna utimun ami marhaba denno mataka utimu mi bandaru sarhadda jamai fawa mi raigitunna salam kurum ge harkata kuriya tani adi
mi gaumi duha gulwagen kuriyagen da harakatu geterin emme muhimmu en harakai mi rasmi jalsa mi onneni miyatu hendunu dihe jahairu utimuga mi jalsa ga faha kollan jehe gaumi inama adi hibbardinumge inamu alibe farataka mi inamu devu mami wani hamajehi famige iturun mi jalsaga raisul jumhuriya Dr. Mhammed Muiz gauma muhatab kurawa waqfur dekkiu mami wani hamajehi fa mi manzartava salmiti befna hamiya geneste muntana den gaumi duha balala irugami gaumi duas mi fahaga kurani komme ahare keves Rabiul Awwal mahoge evwana duwahu den mi diviraje ke gaumi duhuge gotuga mi fahaka kurani Portuguesum ke aluvetikama aniyaverikamum diviraje minivan kurevi tarihi mativeri jihaduge handan akurumge gotunkan fahaka kurevi den gaumi duwas mi fahaka kuramunda iruga mi Zuwan Jeelan Hamagamis Kaumike Mustaqbala Aroka Madimike Tun Rakaterkamke emme bodu e Adane Kavifami Vani Zuwanu Hinkama Womaiki Kami Duwahuke mi Muhimu Kamanwata Midwas Fahaka Kura Sababta Hama Zuwanu Nangadin Maki Muhimu Kame. Ade almen utimun tibe fna hama waguton ganistum medani miharu ga kaume do ga rasmiya to ga par wadagat matta re so jumhuriya ga de kamalon mere sha fa ba wada ga no ma ke ga rasmi ko marhaba de num ga harkata ade bandar sarhat ga kuriya gen de harkata ka fo myogo to hama re so jumhuriya ga de kamalon me gen de bani mere sho ga men ga kamalon na marhaba de num matta eve fatibe amura yituna hama salam kurabum gandawa manzar wara gina adade ke rayutun hama safada fa karmana fa kula mi tere hama rashuge eki umur farage asuka wara gina adade ke tuttu kudin hama kaume dida ifagan tibe manzar amna me gotu me sarhatum fenege medani ade mi rasmiyat ke kuring nota marhaba denum ge harkat hoge mi salam kurabum ke kankam ke kuriyan me ke kuder kule kurman tibe fna hama ಬರ್ತು ಕುರ್ಫಾನ್ ಗ ಹಂತಾಣಿ ದೊರೋಶೆ ಹುಳುಮ್ ಗೆ ರಸ್ಮಿಯಾತ್ ವೆಸ್ ವಕುತುಂ ಗೆನಸ್ತೀಫಾ ಆದೆ e doroshe himene magun miharo hamare su jumhuriya ge de gamlon amra ituna salam kurabum gendawa manzarum fenige midani ade alum komisar kamasa ke quran te befna hama mi iftah kurve ge india burtu kurfan ge handane dorota agulum huri malumat kolves genestveto ade burtu kurfan handane dorota ke mi tarihi alum kuris wa kole ham burtu kurfan ke mi tarihi gaumi jihad ramsu kodde gota bina kofwa de handanta akodde gota bina kofwa hamawar furiham farmainota madana ge gotuga nota bina ge gotuga mana fenige midani mi bina farma kofwa mi wani magano ha tambeke macha mi deviraje ge gadi mi miskitta architecture me fund verikan hama ramsu kodde note fund verikam nisbeva gota farma kuraifa tamta ke kamas pa kulwe min komme tambako ramsu ko medani porto kurfan Portuguese unga addashan raja minimum kurav mattaka ami kurave kawme jihad ga has ko ta kurfan ga arihuga ami bar wadaganne ve batalunge zikratan akurum ga gotum kam fa kolve gotum min komme tambakon kalo fumega ami porto kurfan kurave kawme jihad ga bar wadaganne ha batalung eba arams kodde mege terega mi himan wadaganne wani Muhammad Takurfana Ali Takurfana Hasan Takurfana Duafar Dandahela Timarfushi Ali Khaji Adi Timarfushi Hasan Haji Binage emme macha balalar binage emme matiga ha fanus behti for mehma aregando dillen hem behti for fanus take mi muli kawma ummida alikan alun libigen dieka rams kotte en nishane ge gotuga fa kurege medani binage mi huras tamtoga solawana garunuge fanwerikan dakwade leelaje maseke ebave himanafa mi maseke taka balalar mi gazi radunna haman fishgen rasmi kurawun kama beleve taana akurutakon rams kotte fanwerikan ekkan nota maseke takekan alun hama fa kolan mi devehiwantakan yaada kurawuma bordu kurfan kurve maseke puluta rams koddinuge goton hama himanafa abai mi dorashiga khanda negifawani bordo kurfan ga jihad ga mancha marhum Muhammad Jamil Didi liwafa tarihi handa ammi leng mege ituran hama me binage mole me binage huras tamto hol kones fa kolen solawan kan ko fund verikan dakwade lela jehe maseke tahimana faru binage meduga wa bodu dorota ke mi miniwan gomaka vadeve magakun me magukan amaram sukodde
ಆಚೆಕಂ ಫಾಹಗ ಕೊಲ್ಲಂ ಮಿ ಬಿನಾಗ ಮತೀಗ ದಿವೆಹಿ ದೌತುಗ ನಿಶಾಂ ಹರ್ ಕೊಫ ವಾಯರು ಬಿನಾಗ ಬಿಂಗ ಫರಮಾ ಕೊಫ ಅಮಿವಣಿ ಗೌಮಿ ಎಬ್ಬಾವಂತ ಕರಮ್ಸ್ ಕೊದ್ದೆ ಸಿಡಿ ಬರಿತಕೆಗೆ ಮಚ್ಚಕಂ ಫಾಹ ಕೊಲ್ಲುವೆ ಅದೇ ಅಳ್ಮತಿ ಬೆಫ್ನಾ ಹಮೆ ಗೆಣಸ್ತು ಮಿದನಿ ಗೌಮಿ ದೋಹಗೆ ರಸ್ಮಿ ಹರ್ಕಾತೋಗ ಬಾರ್ ವಡಾಗತ್ ಮಟ್ಟಕ ರೇಸು ಜಂಹೂರಿಯಾಗೆ ದೆ ಕಮಲು ಉತೀಮ ಕುರವಂ ಗೆಂದವಾ ದಾತುರ್ಫುಳುಗೆ ತೆರೆಂಗ್ مرحبا در نوم باندر سراحتن یبتی به امرای تو نارس جمهوری آگه دکملون سلام کربم گندوا امانسر اور کنا دده که اتیم رای تو هم رس جمهوری آگه دکملون سلام کربم می سراحتو کا مرکلان تیبی کم فاه کا کلوه آده می فاو دنگ اونانه گامی دوگه مناسبتوگه میرا شوگه بیو مهم چی فاوا گامی جلسا آوگتون می جلسا کارن کرم فاه کله مخاصه کمه که گتوگه මියහර ශරෆරකම්ගේ ගෞමී ඉනාම් ලිබඩෑ ගන්නවා තිම් බේෆල කෂා ජමියායකන් ඉනාම් එරුවන් ඔන්නාන අධි හිවර්දුනුම්ගේ ගෞමී ඉනාම් ලිබඩෑ ගන්නවා හයි බේෆල කෂා එක් කුම්ෆුඤ්ඤක ඉනාම් එරුවන් වෙස් ඔන්නාන මීගෙතුරුන් හිදමතුගේ ගෞමී ඉනාම් එබ්බේෆලගේ හඳාන එරුවම වෙස් මෙවැනි හමජිහිෆා අදේ गौमी दोह के रस्में जलसा उतिम का बेउमांग हम चीफा अमेवानी मेदुअस निस्बे वडागनवा कौमी बातल आद बड़े कुफान के खानदान का मिरस का कायम को फवा बड़े कुफान के खानदानी मरकज़ का एक मट्टा का हास कुरेफा मालूम का कुड़ा उत्कोले के तेरेगा रैसु जमहूरिया के देखम्बलों ए मालूम वडागनो मायकेगा मरहबा आदे नोमगे कांकम फो हम रस्में जलसा मेरे शुगा फिश के दान आदे उतिम की में मियाहर गौमी दुअस रस्मी को रैसु जमहूरिया सरकारों में फाकुरो मनी मा फारकम फाकुलो तो रैसु जमहूरिया के बारे मुहिम वाद फ्ले में विधि विधि के देहर गाँव में दोस्त उतीम का रस्मी को गाँव में फेमरू का फाह का कुरवन को तो मिदियार के फदे मेहर समा गाँव में दो का हरकत का उतीम वारा बड़ा तैयार वाकम फाह को ले तो नश के बंदर मती सराहतुम फशकें को समारश के मगुता का बलालार समर अमना हम गाँव में दित तक गाँव में कुल तक मोलेरा जीना तेरे को रेफवार गाँव में शोर तक गाँव में शियार ताद बड़ तो कुफान के जिहाद के मुहिम मैसेज तक लिबादे लेके उन तक फरमा को रेफा गिड़गे तक बेना तवे समारश का दमाफ वाकम फाह को ले आधे गाँव में दो गए रस्मी हरकत हो गए तेरे में दो हिंदू रईसु जमहूरिया में बर्तो कुफान गए हांदानी दौराश मेरे शुगा में बंदर सराहतु का गायम कुफवा में खास दौराश नो तंबीना रस्मी को हुड़वा दे वाफ एफ हो देंग रस्मी हरकत हो गए तेरे कुरिया दाने गाँव में दो गए रस्मी जलसा दिए गए तुरा बर्तो कुफान के गाँव में जिहाद किया दे खास वाह कवा रस्मी को हुड़ुम्बस रईसु जमहूरिया गए मिदा तुरफ्लो के तेरे मेरे शुगा कुरिया गेंदे मामी वनी हम जीफा और मैं गाँव में दो गए हरकत मुतीम का कुरिया दा मेंबर कॉल में तिबेफना हम मेरा शुंग हम मी मंजर ता मी मालूमात गणस्ते वेन वाह का दनवाल में उतार में उतीम मी गणस्ते बैकुर कोलमा फो स्टूडियो हवा कोलाना शुक्रिया रिलवान अलमती बेफना हमें मिकेनस्तीनी रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ उतीमा वडागतुमुंग एरशुंग हमें मनिक फाना मितेन्नेवी मरहबा पाकुलंचे हम रईसुल जमहूरिया के देखंबलुंग उतीमा वडागना वफ मिवनी कौमी दू के रस्मी हरकतों के पैर वडागतुम मट्टकायगतुम अमी एम फुरतम मनिक फान उतीमा वडागतुम फाहुगा मिवनी कौमी दुआ हासको के एरशुगा कुरिया केंदिया वता मी सरकारुंग फट्टवैं कुरिया केंदिया मशुए कमवा उतीमु बोडुत कुरफानु के हांदानी दोरोशी रस्मी को लॉन्च कुरुमुगे नुवता इफ्तिताह कुरुमुगे हरकत एमनिक फान बैवर वडागें फा एबवे ए फाहु का हम रस्मी को ए रशुंग एमनिक फान मरहबा देने मटका सालांकोरे वो मनिको में वडागें तिपेवी राई तो ना एमनिक फान अमी वनी सालांकोरा वाफका हम फाह को लंचे ए फाहु का दें मी दिहे जहार कुरिया दानी कौमी दो के रस्मी जलसा दें अमी जलसा बस मी वरा खासा जलसा कम फाह को लंचे को तो कौमी दो के जलसा के तेरें हम कौमी इनाम दिनुमा हिवर दिनुमगे कौमी इनाम दिनुमा अति हिदुमतुके कौमी इनाम दिनुमा मिवनी हमद शहीफा तें अमी कौमी दू के हरकत रस्मी को फेशिफ मिवनी ये ए मुड़ी राज्य का में कोरिया दिया दीदनम को मुगे रस्मियात का फाहु का दें उती मुकवस ये हिंदू नो हाय जेर मिवनी दीदने को मुगे हास रस्मियात के कोरिया के गोसा मियदा अदि मादमावस उती मुगा किना हरकत के कोरिया के दियो मिवनी हम जे फर्मिंग हम गौमी दुओ के हरकत कोरिया दा वरकुम उती मुगा होरल में के टीम रिलवान में दूर को तबे फना हमें कौमी दो के हरकत मी कोरिया दा गोता अदि मंजर ततिबे फना हम ये केनस्ते मुंतानंग दें मी
ಇಫ್ತಿತಾಹ್ ಕುರೆವಿಕೆನ್ ದಿಯಾ ಮಿ ಗಾಜಿ ರದುಂಗೆ ಹಂದಾಂತ ತಿರುಮ ಮಿ ಸರ್ಕಾರುನ್ ಕೊರಿಯ ಗೆಂದವ ಮಶೂಗೆ ತೆರೆಂ ಉತೀಮುಗ ಮಿಯದು ಮಿ ಹುಳುವಿಕೆನ್ ದಿಯ ಬೊಡುತ ಕುರುಫಾಣುಗೆ ಹಂದಾಣಿ ಮಿ ದೊರೋಶಿ ಪಲಾಲ ಆಯರುಗ ಹಮ ದೊರೋಶಿ ಫರುಮಾಕೊಫ ಮಿ ವಣಿ ಮಿ ತಾರೀಹಿ ಜಿಹಾದ್ ಹಮ ವರಪುಡ ವೆಸರಾಮಸ ಕೊದ್ದೆ ಗೊತಕಕ್ಕಂ ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂಚೆ ಎಗೊತುಂ ಮಿ ದೊರೋಶಿಗ ದಿವೆಹಿ ಮಿ ಮಿಸ್ಕಿತ್ತೌಗ ಮಿ ಹುಣ್ಣ ಫರುಮಾ ರಾಮಸ ಕೊದ್ದೆ ಗೊತ ಹ ತಾಂಬೆಂ ಎಬವೆ ಎಗೊತ್ ಮಿ ಹ ತಾಂಬುಂ ಮಿ ರಾಮಸ ಕೊದ್ದೆನಿ ಮಿನಿವಂ ಕಮಟ್ಟಕ ಹಮ ಕಳು ಮೀಗ ಬೊಡುತ ಕುರುಫಾಣ ಎತ ಕುರುಫಾಣ ekika wadagennevi mi batalun mi ramsa kodde kota ha tambukan hama fa kolanche alme mi wagutu mi genesting news update mi ha sabun kurgollafa wakivela na kuriya den oti hendunu ti he jahairu kaumido ge rasmi jalsa e jalsa vesal meti befna hamia wagutun genestena news update beldeviti huriya befuna vishukur dannawa baajer tu hakeden assalamu alaikum